देखना बड़ी लाइन लगल बा तो जा ना तू है वीडियो में दम दहा दो उजे जल चढ़ता कि भांग चढ़ता। अच्छा बुझ गई नी यही तो थावन में बाबा बाबुलाई लहलन। अरे तो एक कोनो उपाय बा बानू इनता ते दो थल दली पियावे ते परी का रे अब थू ना भैया हम पिया बतानी। हाँ हाँ पिया भनिया भातुला थोली बतली तवे तदी भनिया भातुला थोली बतली तवे तदी ए तबे लतालाई तली बाबा ए तलोते तदी ए तबे लतालाई तली बेलुरा जाना तानी बाबा रउआ भनिया के बिना कौन चलेला एको दिन में तनी का ख्याल करी सोना के अपना चाहत के समन के महीना में रुको बजिया लोग को समझावता नहीं। झूठों के भीड़ बड़ा कइले हो सभे के बड़ा झुरइले हो झूठों के भीड़ बड़ा कइले हो सभे के बड़ा झुरइले हो तोहर बिगड़ल काम बन जाई झुरझार में बाबा के सहार में जादे वो घर में बाबा के सहार में जादे वो घर में बाबा के सहार में ये बतिया गाँव से ना बोलती जाना जल्दी पुदीना